जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, दव पैरी, घोखदन का होरमर दव कुना रअदर होता। तो नम्है जेएसएससी सीजीएल अरा यूजीसी अरा और भी अगर कुँड़ुख़ नू एन्दराम भी मेन्तारो क्षेत्रीय लैंग्वेज कुँड़ुख़ नू, तो अबड़ा के लिए इबड़ा हुरमी मेन्ता इम्पोर्टेंट मन्ने वाला रई, एकदम चाड़ मन्ने वाला रई। तो गुचा नाम ई 1371 ती 1422 गूटी मेन्ता एरदत। तो नम्है टोटल मेन्ता इन्ना ता रई 53 गो, और 53 गो नू निम्है एवंदा दव मनी अदिन कमेंट नना की तेंगके, अरा इन्ना ता मेन्ता एकासे रहचा अदिन भी कमेंट नना की तेंगके, और नीकिम पुना रअदर होले लाइक सब्सक्राइब ननके चिके, अरा तंगआ तंगआ राय तेंगना गही एकदम तेंगना चाड़ बुझुरके कमेंट ननर की। और एकदा निमा गे दव लग्गो और इम्पोर्टेंट लग्गो एकदा मेन्ता अदिन कॉपी नू भी टूड़के ले होके, ताकि अद नोट कॉपी नू हमेशा के लिए रओ। तो गुचा नाम ओरे नन्दत और मेन्ता एरदत। 1371 नंबर नू नम्है पहला मेन्ता रई, हूल दिवस एका नेड्डा नू मनबानर। तो हूल दिवस एका उल्ला मनवानर, दिनांक एका उल्ला मनवानर। तो हूल दिवस इदी दव उतारा मनो कालो B, 30 जून गे मनवानर। अन्नेम 72 नंबर मेन्ता एरदत, तेलंगा खड़ियस गही कुन्दुरका एका जिला नू मंजकी रहचा। तो नीम भी मन नू घोख ननके कि निम्है एवंदा दव मनी अरा मलदव मनी अरा ख़ोख़ा नू कमेंट नना के निमा गे तेंगना रई। तो तेलंगा खड़ियस गही कुन्दुरका एका जिला नू मंजकी रहचा। तो इदी ही दव उतारा मनो कालो C, Gumla जिला नू मंजकी रहचा। अन्नेम मुन्द एरदत, इसाय बंचका ख़ोख़ा जयपाल सिंह गही एन्देर नामे मंजा। तो जयपाल सिंहस रहचस से आस गही इसाय बंचका ख़ोख़ास गही एन्देर एकासे नामे मंजा। तो इदी ही दव उतारा मनो कालो C, Ishwar सहाय। अन्नेम मुन्द एरदत नाम 74 नंबर, शेख भिखारीसिन 6 जनवरी 1858 चान नू एकासे पिटियर। तो एकासे पिटियर, ऑप्शन रई एड़बर की, फसरी ननर की, गोली लवअर की, जहर चिअर की। तो एकासे पिटियर, तो इदी ही दव उतारा मनो कालो B, फसरी ननर की। अन्नेम नाम मुन्द एरदत 75 नंबर, झारखंड ता एका जिला नू हिजला जतरा लग्गी। तो एन घोखदन का इदिन होरमा कुँड़ुख़र अख़दर होतंग। तो इदिन एन्देर ननके कमेंट ननर की इदी ही उतारा निमा गे चिअना रई। अन्नेम 76 नंबर एरदत, झारखंड राजी नू एवंदा गोटंग कोहाँ ख़ेख़ेल लूर कुड़िया रई। तो एवंदा गोटंग रई। तो इदी ही दव उतारा मनो कालो A, 100 गोटंग रई। अन्नेम मुन्द एरदत 77 नंबर, देसावली परब एवंदा बछर नू ओंघोन मन्नर। तो देसावली परब एवंदा बछर नू ओंघोन मन्नर। तो इदी ही दव उतारा मनो कालो A, 2 एंड़, यानी 12 साल नू, 12 बछर नू। 78 नंबर एरदत, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बानर। तो कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बानर। तो इदी ही दव उतारा मनो कालो A, भुइँहरी। 79 नंबर एरदत, कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बानर। तो इबड़ा मेन्ता नू कन्फ्यूजन मनला मना संगी बगर, कुँड़ुख़र पंचायतन एन्देर बानर, तो पंचायतन पचोरा बानर। है मला, इदी ही दव उतारा मनो कालो A, Pachora. अन्नेम एरा नाम 80 नंबर एरदत मुन्द। अक्कुन एरा इसन नम्है मेन्ता रई 1380 नू, कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर। एन्ने अगर रओ, कुँड़ुख़र पंचोरन एन्देर बानर, तब एन्दरा इदी ही उतारा मनो कालो, तो तब इदी ही उतारा मनो कालो A, पड़हा। इदी चड्डम एन बाचका रहचकन की कन्फ्यूजन मल्ला मन्ना। 81 नंबर एरदत, बिहारी लकड़स गे एका चान नू साहित्य अकेदमी इनाम चितारा। तो एका चान ईस्वी नू आस गे चितारा। तो इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी ही दव उतारा मनो कालो B, 2005 ईस्वी चान नू। अन्नेम मुन्द एरदत, टुसु परब नू नेखय आराधना नन्नर। तो टुसु परब नू नेखय आराधना नन्नर। तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, बीड़ी गही नन्नर। अन्नेम 83 नंबर एरदत, झारखंड ता पच्चा बाजा अरा हुरमिन ती बेस बाजा एन्दरा तली? तो नम्है झारखंड ता पच्चा बाजा अरा हुरमिन ती बेस बाजा एन्दरा तली? तो इदिन निमा गे कमेंट नना की तेंगना रई, ईद भी अकय दौ मेन्ता रई, एन घोखदन का होरमा कुँड़ुख़र अख़दर होता। तो 84 नंबर एरदत नाम, गांधी जतरा रामरेखा जतरा एका जिला नू मनी? तो गांधी जतरा रामरेखा जतरा एका जिला नू मनी? तो 1384 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी ही दौ उतारा मनो कालो C, Simdega जिला नू। अन्नेम 1385 एरदत, सावित्री पूर्ति एका खेल ती जुड़रकी रई? तो सावित्री पूर्ति रई आद एका खेल ती जुड़रकी रई? तो ईद भी अकय दौ मेन्ता रई, तो ईद एका खेल ती जुड़रकी रई, तो इदी ही दौ उतारा मनो कालो B, hockey ती जुड़रकी रई। अन्नेम 86 नंबर एरदत नाम, 34वें राष्ट्रीय खेल गही प्रतीक चिन्ह एन्दरा रहचा? तो 34वें राष्ट्रीय खेल गही प्रतीक चिन्ह एन्दरा रहचा? तो इदी ही दौ उतारा मनो कालो B, छउवा यानी खद्द। अन्नेम 87 नंबर, कुँड़ुख़ नू परिया एवं गोटंग मनी तेंगा। तो कुँड़ुख़ नू परिया एवंदा गोटंग मनी, परिया यानी काल एवंदा गोटंग मनी, तो मूंद गोटंग मनी, तीन गो मनी। अन्नेम 88 नंबर, राना परिया गही एवंदा डाँड़ा मनी तेंगा। राना परिया यानी वर्तमान काल। तो इदी ही एवंदा डाँड़ा मनी, तो इदी ही मनी नाख गोटंग डाँड़ा मनी, यानी चार गो डाँड़ा मनी। मुन्द एरदत नाम 1389 नंबर, आस टूड़कस रअस एका परिया हिके तेंगा। तो आस टूड़कस रअस एका परिया मनो कालो? ऑप्शन एरा ले होआ, नन्ते मन्ते राना परिया, सुरा राना परिया, नन्नुम राना परिया या पूर्चका परिया। तो ई 1389 ही दौ उतारा एन्दरा मनो कालो? नीम भी घोखना। तो इदी ही दौ उतारा मनो कालो D, पूर्चका राना परिया। अन्नेम 1390 एरा, सिनगी मुक्की रई, सिनगी मुक्की रई, एका परिया तली तेंगा। तो सिनगी मुक्की रई, एका परिया हिकी? तो इदिक भी दौ उतारा मनो कालो D, पूर्चका राना परिया। अन्नेम 1391 एरदत, राना परिया गही नमूद तेंगा। तो इबड़ा में से नू राना परिया ओन्टा एन्दरा हिकी, एकदा हिकी। तो 1391 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो 1391 गही दौ उतारा मनो कालो A, नीन बचदय। अन्नेम 92 नंबर, सुर्रा केरका परिया गही नमूद तेंगा। अब इसन सुर्रा परिया केरका गही नमूद तेंगना रई। तो एकआ कुँड़ुख़र दिम पुना रअदर होले, एन ई परिया वाला सेशन भी बचताचकन चिचका रअदन, अरा प्लेलिस्ट नू डलचकादन, प्लेलिस्ट ते काला की एरके ले होके। तो सुर्रा केरका परिया गही नमूद तेंगा। तो इदी ही नमूद एन्दरा मनो कालो? नीम भी मन्नु घोखना ना। तो इदिक नमूद मनो कालो, इदिक आंसर मनो कालो C, करमस मोखस। अन्नेम 93 नंबर एरदत, बरना परिया गही नमूद तेंगा। तो बरना परिया गही नमूद एन्दरा मनो कालो, 93 नंबर। तो इदी ही दौ उतारा मनो कालो C, N मंडी ओनोन। मुन्द एरदत ना, अब इसन फिर एरा इसन नम्है मेन्ता रई, किय्या चिच्चका बकपुन शुद्ध नना। अब इसन रई, आस मंडी मोखा लगदस। इद एन्दरा रई इसन तनी मनी गलत रई, तो इबड़ा चार गो ऑप्शन में से ते एकदा दे सही मनो कालो, दौ मनो कालो, अदिन नन्ना रई। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, आस मंडी मोखा लगदस। तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदिक दौ उतारा मनो कालो B, आस मंडी ओना लगदस। अन्नेम एरदत नाम एन एड़पा कमचकम। तो एन एड़पा कमचकम, तो इदिक दौ उतारा एन्दरा मनो कालो, एन घोखदन का एका बहियोर कुँड़ुख़ रअनर अरा अबड़र कुँड़ुख़ कछनखरआ बंगुनर, अबड़र गे इबड़ा हुरमिन दव ननो चोर, एन्ने शुद्ध नन्नन। पहें एका भइयोर कुँड़ुख़ हकनर, पहें कुँड़ुख़ कछनखरआ हइम बलनर, तो अबड़र के लिए इबड़ा दे एन्दरा रई, ओत्था मेन्ता रई। तो अबड़र गे भी इदिन अख़ना चाड़ रई, है मला। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, एन एड़पा कमचकम। तो इबड़ा में से चारों ऑप्शन में से इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दव उतारा मनो कालो, एन एड़पा कमचकन, एन्ने मनो कालो। मुन्द एरदत नाम 96 नंबर एरदत, आस पुथी बचई, इदिन दव नना। तो 1396 गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो 96 गही दव उतारा मनो कालो D, आस पुथी बचदस। अन्नेम 97 नंबर, आस डंडी पाड़ा लगी, आस डंडी पाड़ा लगी। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दव उतारा मनो कालो A, आद डंडी पाड़ा लगी। अन्नेम 98 नंबर, आर खज्ज अरखा लगदर। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दव उतारा मनो कालो नम्है नीम खज्ज अरखा लगदर, है मला। अन्नेम मुन्द एरदत, आद मन नू अरगा लगदस, आद मन नू अरगा लगदस। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दव उतारा मनो कालो, आस मन नू अरगा लगदस। अन्नेम 1400 एरा अब, अब नम्है 22 गो मेन्ता खाली बचरकी संगी बगर, अब 22 नू 22 नीम दव नना, हुरमिन मिक्सिंग मेन्ता रई। नीम पुथी टूड़ा लगदय। तो नीम पुथी टूड़ा लगदय, इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दव उतारा मनो कालो C, नीन पुथी टूड़ा लगदय। अन्नेम 1401, एन अतखा टूड़ा लगदन, एन अतखा टूड़ा लगदर। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दव उतारा मनो कालो A, N अतखा टूड़ा लगदन। अन्नेम मुन्द एरदत, चिच बक गही संगी बक टूड़ा। तो चिच बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, तो चिच बक गही संगी बक मनो कालो A, Kank. चिच कंक एन्ने बअना मेंजकर दरता अयंग बंगारिन। एन्नेम तीसरा नंबर, चीना बक गही संगी बक टूड़ा। तो चीना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, तो चीना बक गही संगी बक मनो कालो C, नुड़ना। अन्नेम चौथा नंबर एरदत, 1404, चुंजुना बक गही संगी बक तेंगा। तो चुंजुना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, तो चुंजुना बक गही संगी बक मनो कालो C, खोंसना। अक्कुन भी एका एका संगी बगर गुसन एका एका भइयोर गुइया ढिंकी रई होतन, अबड़र गुइया चुंजुना खोंसना एन्ने मेन्ना गे बग्गे ख़क्खरई होतन। मुन्द एरदत 1405, चूल्हा बक गही संगी बक कमआ। तो चूल्हा बक गही संगी बक एन्दरा मनो कालो। तो चूल्हा बक गही संगी बक मनो कालो नम्है D, चौका, चूल्हा चौका। एन्ने बअनर, एन्नेम छठा नंबर एरदत 1406, टोड़ंग बक गही संगी बक कमआ। तो टोड़ंग बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, तो टोड़ंग बक गही संगी बक मनो कालो A, परता। अन्नेम 1407, जिया बक गही संगी बक कमआ। तो जिया बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, तो जिया बक गही संगी बक मनो कालो B, जौत। अन्नेम मुन्द एरदत, जतरा बक गही संगी बक कमआ। तो जतरा बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, तो इदी मनो कालो सेंदरा। अन्नेम नवा नंबर, कुँड़ुख़ नू मेद एवंदा गोटंग मनी तेंगा। तो कुँड़ुख़ नू मेद एवंदा गोटंग मनी, तो कुँड़ुख़ नू मेद मूंद गोटंग मनी, यानी तीन गो मनी। अन्नेम 10वाँ नंबर, आलो मेद गही नमुद तेंगा। तो आलो मेद गही नमुद एन्दरा मंजा केरा? इस्ता में से नू आलस, अल्ला, सुमरी, सोमरा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो आलो मेद गही। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, अल्ला। अन्नेम मुन्द एरदत, जोड़ा बक गही मुक मेद बक कमआ। तो जोड़ा बक गही मुक मेद एन्दरा मनो कालो, मुक यानी स्त्रीलिंग कमना रई। तो एन्दरा मनो कालो, तो जुड़ी। अन्नेम 12 नंबर, काका बक गही मुक मेद कमआ। तो काका बक गही मुक मेद एन्दरा मनो कालो, तो इदिक दौ उतारा मनो कालो C, ककी। अन्नेम 13 नंबर, कुकोय बक गही मेत मेद कमआ। तो कुकोय बक गही मेत मेद यानी पुलिंग कमना रई। तो एन्दरा मनो कालो इदिक दौ उतारा? तो इदिक दौ उतारा मनो कालो नम्है अक्कुन D, कुकोय गही हन्नी एन्दरा मनो कालो कुक्कोस, पुलिंग। मुन्द एरदत 14 नंबर रई, अज्जी बक गही मेत मेद कमआ। तो अज्जी बक गही मेत मेद एन्दरा मनो कालो, यानी पुलिंग कमना रई, तो अज्जोस। अन्नेम 15 नंबर, अल्ला बक एका मेद हिके तेंगा। तो अल्ला बक एका मेद हिके, तो अल्ला बक इदिक दौ उतारा मनो कालो C, आलो मेद हिके। अन्नेम 16 नंबर, जोड़ना बक गही बिड़दो बक कमआ। तो जोड़ना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो इदी ही दौ उतारा मनो कालो A, खच्चना। अन्नेम मुन्द एरदत, चाली बक गही बिड़दो बक कमआ। तो चाली बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो चाली बक गही बिड़दो बक मनो कालो चोल्ला। अन्नेम 18 नंबर, चाजना बक गही बिड़दो बक कमआ। तो चाजना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो इदी बिड़दो बक मनो कालो मेसना। अन्नेम 19 नंबर, चाखना बक गही बिड़दो बक कमआ। तो चाखना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? चाजना, खोयना, पेसना, मेसना। तो इदी ही निमा गे उतारा कमेंट नना की तेंगना रई, चाजना बक गही बिड़दो बक। चाजना वाला 19 नंबर, चाखना बक गही बिड़दो बक कमेंट नना की तेंगना रई। अन्नेम नम्है लास्ट रई अक्कुन मेन्ता 20 नंबर, चलखना बक गही बिड़दो बक कमआ। चलखना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो चलखना बक गही बिड़दो बक मनो कालो डबना, C। अन्नेम नाम 1421 एरदत, रोट्ठा बक गही बिड़दो बक कमआ। तो रोट्ठा बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो इदी ही दौ उतारा मनो कालो D, सितुआ। अन्नेम 1422 एरदत, सरगे बक गही बिड़दो बक कमआ। तो सरगे बक, सारगे इसन बाने गही मतलब रई कि सार नाम इसका अनुसार गुट्ठी मल एरदत, अन्ने आ सार इसन बाने गही मतलब रई। तो इदी बिड़दो बक एन्दरा मनो कालो? तो इदी बिड़दो बक मनो कालो तरगड्डी। तरगड्डी, गड्डी रात रई असन। तो नम्है मेन्ता इन्दम रहचा, इसन नम्है मेन्ता मुंजरा, हुरमी मिक्सिंग रहचा भइयो संगी बगर। तो एकासे इन्ना ता मेन्ता लग्गिया, अदिन कमेंट नना की तेंगके, और लाइक नना की चिके, नीम कमेंट लाइक गुट्ठी नन्दर ले एंगा गे एन्ने मोटिवेशन बंचकी रात रई, अरा एन्ने वीडियो कमआ गे दव लग्गी। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव उल्ला वीडियो एरा गे धइन बाकतन। अपना अपना तंगआ तंगआ राय तेंगना गही चिहुट ननके संगी बगर। होरमारिन इन्ना दव उल्ला।